निर्गुण के भाव में एगो और गीत से जोड़त नहीं हम आप सबके। का कहीं बतिया कटत नहीं घेरतिया, का कहीं बतिया कटत नहीं घेरतिया, कि हमारा से भइले का कसूर, ना जाने पियवा के मतिया के मार, कि हमरा से भइले का कसूर। कौन भइल चुकवा हमसे, कौन भइल चुकवा हमसे, एक जगह सही कर दो, साउंड के एक जगह रहे बाबू, एक जगह स्थिर साउंड रहे, जन होता तो होता मैं आवाज से आज विजय राय की तरफ से 101 रुपया के आशीर्वाद गाजीपुर से स्वागत भवनी की तरफ से, उतनी शार्प करो भैया। कौन भइल चुकवा हमसे, अरे कौन भइल भूल है, अरे काहे खातिर पियवा भइले, काहे खातिर पियवा रे भइले, गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियवा भइला, गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियवा भइला, गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियवा भइले। कौन भइल चुकवा हमसे, कौन भइल चुकवा हमसे, कौन भइल भूल है, अरे काहे खातिर पियवा भइला, गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियवा भइला, गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियवा भइला। गुलरी का फूल है, अरे काहे खातिर पियवा भइला, गुलरी का फूल है, अरे काहे खातिर पियवा भइला। मोह नाही कइले मोह नाही कइले, मोह नाही कइले, मोह नाही
भागी गईले छोड़ के। ये देखिए आदरणीय शिवचंद्र राय पूर्व मंत्री बिहार सरकार से 101 रुपया के आशीर्वाद बा। शिवचंद्र राम जी पूर्व मंत्री आपकी तरफ से 101 रुपए का आशीर्वाद स्वागत बा, वंदन अभिनंदन बा। शिवचंद्र राम जी के साथ आप सबकर काहे हाथ पियावा भइला दुलरी कबूल हे अरे काहे खातिर पियावा भइला दुलरी कबूल हे अरे मोहना ही कैले मोहना ही कैले कोनो भागी गईले छोड़ के। मोहना ही कैले कोनो भागी गईले छोड़ के। मोहना ही कैले कोनो भागी गईले छोड़ के। काहे लेके अइले नाता हमरा घरवा जोड़ी के, हमरा घरवा जोड़ी के। काहे लेके अइले नाता अपना घरवा जोड़ के, अपना घरवा जोड़ के। जवन जवन कहली ए बलमुजी, जवन जवन कहले तवन, जवन जवन कहले तवन कैली हम कबूल हे अरे। जवन जवन कहली तवन, जवन जवन कहले तवन कैली हम कबूल हे अरे। काहे खातिर पियावा भइला गुलरी कबूल हे अरे। काहे खातिर पियावा भइला गुलरी कबूल हे अरे। काहे खातिर पियावा भइला। खातिर पियावा भइला गुलरी के फूल हे अरे। काहे खातिर पियावा भइला गुलरी के फूल हे अरे। काहे खातिर पियावा भइला। देखिए आशीर्वाद बा दिल्ली पब्लिक स्कूल चांद सराय सकरौली बुचौली राजू यादव जी की तरफ से ही पुरस्कार बा 101 रुपया के स्वागत बा हमने की तरफ से। चंद्रशेखर पासवान जी, चंदेश्वर पासवान जी, चंदेश्वर पासवान जी पूर्व जिला पार्षद आपकी तरफ से स्वागत है 500 रुपए का। सत्येंद्र प्रसाद राय जी बिल्कुल दुगो पुरस्कार बा में स्वागत है आप लोग का। काहे खातिर पियावा भइला गुलरी के फूल हे अरे। काहे खातिर पियावा भइला गुलरी के फूल हे अरे। देखिए आदरणीय डॉक्टर राजेंद्र राय अरनिया आपकी तरफ से 201 रुपए का स्वागत है। उस माता के चरण में बंधन है। स्वागत है आपके साथ सबका।
काहे खातिर पियवा भैला गुलरी के फूल हे अरे काहे खातिर पियवा भैला बात के जवाब दिहली आज तक ना बात से बात के जवाब दिहली आज तक ना बात से बात के जवाब दिहली आज तक ना बात से साथ दिहल छोड़ी बाकी सुतले में रात से सुतले में रात से बात छोड़ दिहले बाकी सुतले में रात से सुतले में रात से बात के जवाब बात के जवाब बात के क्या बात है बात के जवाब हम दिहली ना बात से बाप दिहली आज तक ना बात से साथ छोड़ी दिहले बाकी सुतले में रात से राघव पंचायत के मुखिया सरायपुर पंचायत के मुखिया कंचन कुमार जी आपके तरफ से स्वागत अभिनंदन आशीर्वाद मिला साथी चिन्हले छोड़ी बाकी सुतले में रात से सुतले में रात से हमरा बुझाते रे नइखे देखिए राघवपुर प्रखंड के अध्यक्ष जितेंद्र कुमार जी आपने ममतामयी उस माई के चरण में 100 रुपए का आशीर्वाद देकर के माता के आत्मा को शांति प्रदान कर श्रद्धा सुमन अर्पित किया। स्वागत है आपके साथ साथ जितने लोग यहाँ उपस्थित हैं। हमरा बुझाते रे नइखे हमरा बुझाते नइखे हमरा बुझाते नइखे झगड़ा के मूल है अरे काहे खातिर पियवा भइला देखिए सरमसपुर पंचायत के मुखिया मुख्तार आलम जी की तरफ से आशीर्वाद मिला। स्वागत है आपके साथ आप सबका 201 रुपए का आशीर्वाद रहा आपके। हमारा बुझाते नइखे हमारा बुझाते नइखे झगड़ा के मूल हे अरे काहे खातिर पियवा भइला गुलरी के फूल हे अरे काहे खातिर पियवा भइला गुलरी के फूल हे अरे काहे खातिर पियवा भइला। पियवा भइला गुलरी का फूल हे अरे काहे खातिर पियवा भइला गुलरी का फूल हे अरे काहे खातिर पियवा भइला। जैतय मदन उनके जैतय मदन जय देखिए देखिए
आदरणीय श्री रामप्रीत राय जी, जिनकी पत्नी के श्रद्धांजलि समारोह में हम सब उपस्थित हैं। दादाजी की तरफ से बहुत सारा आशीर्वाद मिला और भगवान से निवेदन है कि आपकी धर्म पत्नी को अपने शरण में स्थान दें। पुनः आप सबका स्वागत है। जयता मातन जयता मातन जयता ले अइता मनाई के, जयता मातन उनके ले अइता मनाई के, जयता मातन उनके ले अइता मनाई के, राजी करता उनका के खूब समझाई के, खूब समझाई के, राजी करता उनका के खूब समझाई के, खूब समझाई के, नाही तो किरान जई है, नाही तो किरान जई है, नाही तो किरान जई है, हंसिए पझूल है। अरे काहे खातिर पियावा भइल गुलरी का फूल है, अरे काहे खातिर पियावा भइल गुलरी का फूल है, अरे काहे खातिर पियावा भइल, कौन भइल चुकवा हमसे, कौन भइल भूल है, अरे काहे खातिर पियावा भइल गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियावा भइल गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियावा भइल गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियावा भइल गुलरी के फूल है, अरे काहे खातिर पियावा